जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। यहाँ पे प्लेयर आउट होते हुए। का खेल कथे जी गुड़िया एला? कोन सिखाए कितकित्ता खेलना था? कितकित्ता ना है, कितकित्ता। त का खेल हे? कितकित्ता। ठीक हे, तुमन के खेल ह, मोबाइल में नहीं खेलत हे तेकर ना, आजकल सब मोबाइल में गेम खेलथे। का नाम हे गुड़िया तोर जी? काकर घर के हस? स्कूल में जो पढ़थस तेकर का नाम हे? कोन स्कूल में पढ़थस? हाँ हो, तो स्कूल के नाम बता ना, दो जगह कहे ले थोड़ी पता चलही। अउ स्कूल के कोन हे मैडम? अउ स्कूल के गुरुजी के नाम? नहीं जानता। अउ का का जानथा तोर बारे में, तेला बता। तोर माता पिता के नाम बता। समारू यादव अउ गणेश। समारू यादव। हाँ, चल बता। अउ कतना पढ़थस तैं? देश के प्रधानमंत्री के नाम जानत हस? मुख्यमंत्री छत्तीसगढ़ के? ओला कथे रे, तेला नहीं जानत। मुख्यमंत्री नहीं जानत हस? गांव के सरपंच कोन हे जानत हस? ले। दे टका रहा था का? तर कुछ स्कूली छात्रा मन हावय मेरा, ये छत्तीसगढ़ के सक्ती जिला के जैतपुर ब्लॉक के, आप मन देख सकत हा कैमरा में। जी हाँ, कुछ स्कूली छात्रा मन से हमन छत्तीसगढ़ म शिक्षा के स्तर ल लेकर के सरकारी स्कूल अउ प्राइवेट स्कूल के तुलना करे के लिए यहाँ आज पहुँचे हन। का नाम हे गुड़िया तोर जी? बबीता। कतना पढ़थस? मैं दूसरी पढ़। काकर इहाँ के हस? मैं बेला। मम्मी पापा के नाम बता। मोर अम्मी के नाम हे गणेशी यादव। कोन जिला के? जिला के नाम? जिला के नाम पता हे? सक्ती। अउ ब्लॉक के नाम? ब्लॉक के नाम बता ना, ब्लॉक। नहीं जाना। नहीं जाना। अउ कौन सा स्कूल में पढ़था? स्कूल के नाम बता जी। भातखाई स्कूल। तो ओकर स्कूल के नाम बता ना कि भातखाई स्कूल कथे ओला। प्राथमिक शाला बेलादुआ। त ये भातखाई स्कूल हे कहिके कोन बताइस तोला? सरकारी स्कूल ला? मैं अच्छा जाना। अच्छा, तैं अच्छा जानत हस, माने कोई ना कोई बताए हे तोला। कोन बताए हे? देवन घर के दादी बताए। अच्छा, कि सरकारी स्कूल ला भातखाया कथे कहिके बताए हे। ठीक हे, अउ का का पढ़ाए जाथे तुमन के स्कूल के? पहले गुरुजी मैडम मन के नाम बता। स्कूल म कै झन गुरुजी हवे? दू। दू झन, त नाम नहीं पता हे तोला? अउ का का पता हे स्कूल के बारे में बता। अउ गांव के सरपंच के नाम पता हे? वार्ड के पंच? चल, कुछ जनरल नॉलेज लेथन ना। प्रधानमंत्री के का नाम हे जानत हस? नरेंद्र मोदी जी कोन हे जानत हस? मुख्यमंत्री कोन हे? जैसे राज ल चलाए के लिए कोई मुखिया रथे, जानत हस? घर ल चलाए के लिए कोई मुखिया रथे, गार्जियन, ओइसे टाइप के हमर जो राज्य हे छत्तीसगढ़ फिलहाल, ओकर मुखिया कोन हे जानत हस? नहीं जानत हस। अउ का का जानत हस त? पढ़ाई लिखाई में का का जानत हस? एक दो, अउ दो एकम दो, अउ अनार। कतना पढ़थस त पहली बता तो? दूसरी। दूसरी। ये दूसरी कक्षा के छात्रा हे, सरकारी स्कूल के बच्चा हे, देख सकत हवा। शिक्षा के स्तर ला सरकार सुधारे के लिए कतको भी प्रयास कर ले, लेकिन जमीनी हकीकत का हे, आप मन देख सकत हा। अउ का का पढ़ाए जाथे स्कूल में, कुछ बता ना। गुरुजी मैडम मन जाथे ते मन पढ़ाथे कि नहीं स्कूल में? पढ़ाथे। पढ़ाथे, का पढ़ाथे, किसे टाइप के पढ़ाथे, बता तो। एक दो पढ़ाथे। बस। अउ अनारा में घलो। अउ एबीसीडी घलो पढ़ाथे। अच्छा, तो रोज रोज ला पढ़ाथे। चल, एबीसीडी ला बोल तो पूरा जानथस। A B C D E F G H I J K L M O P Q R S T W। अउ कै ठा अक्षर होथे एबीसीडी में? गुड़िया, एबीसीडी में कै ठा अक्षर होथे, बता ना जी। बताए हे? छह अक्षर होथे एबीसीडी में। कोन बताए हे? गुरुजी मन बताए हे। ले, छह अक्षर के ला पढ़ के बता ना। A B C D E F G। ये तो ज्यादा होगे, छह ठा ना। छह होथे का बताए हे तोला गुरुजी मैडम? अउ अ अनार 52 खड़ी कतका होथे? जानत हस? नहीं जानत हस। ए फॉर का होथे? जानत हस? A for, B for, B for ball जानत हस? ए फॉर का होथे, तेला नहीं बताए हे गुरुजी? नहीं जानत हस, मतलब बताए होही, नहीं जानत होबे, है ना? अउ जिला के नाम नहीं पता हे, मतलब कुछ चीज बताए नहीं, जनरल नॉलेज। एक देख सकत हा, ये सरकारी स्कूल के छात्रा हे, एकर हमन सोशल मीडिया के माध्यम से अपमान नहीं करना चाहत हन। एला बस शिक्षा के स्तर ला आप मन तक पहुंचाना चाहत हन, काबर कि सरकार शिक्षा ला लेके जगह जगह लाख जतन प्रयास करत हे शिक्षा के स्तर ला सुधारे के लिए। ये सरकारी स्कूल के छात्रा हे, सक्ती जिला के जैजेपुर के बेलादुला गांव के। तो आप मन ये छात्रा के बारे में कमेंट कर बिल्कुल बताहा। अब एक बगल में जो गुड़िया हे, ये हरे प्राइवेट स्कूल के छात्रा हे, जे हा सरकारी स्कूल में ना पढ़ करके माता पिता मन के सोच रहिस होही कि अच्छा से पढ़ाए, तो ओमन ला लगिन होही कि सरकारी स्कूल में शिक्षा के स्तर कतना हे, ओला आप मन देखेच हा, जानतेच हा, ओकर लिए प्राइवेट स्कूल में पढ़े जाथे। तो ओकर से कुछ सवाल जवाब करत हन। का नाम हे गुड़िया? सृष्टि। माता के नाम? संतोषी। और पिताजी के नाम? टोकराम। कौन सा जिला से हस, बता। और ब्लॉक के नाम? गांव के नाम? जैजेपुर। गांव के नाम? बेलादुला। बेलादुला, हाँ, ठीक। और कौन सा स्कूल में पढ़थस, ये बता। कमता पब्लिक स्कूल कचंदा। कचंदा, ठीक। कतना पढ़थस? क्लास 2। क्लास 2। अब तोर पारी हे, त प्राइवेट स्कूल के छात्रा अउ सरकारी स्कूल के छात्रा हे, एकर इंटरव्यू हो गे। अउ अब तोला बताना हे तोर स्कूल के बारे में, ठीक हे ना? स्कूल के डायरेक्टर कोन हे, चल बता। संचालक होथे, जानत हस ना, घर में मुखिया होथे, उसने। धनेश्वरी चंद्रा। अउ स्कूल में कतका स्टाफ हे, जानत हस? स्टाफ मतलब कर्मचारी, गुरुजी, मैडम। 15। ठीक। अउ का का हे, कैसे टाइप के पढ़ाथे वहाँ स्कूल में, बता। मस्त। बढ़िया पढ़ाथे ना? अब मस्त हे, एमा पता चलही वीडियो में, ठीक हे। एमा ये बता, देश के प्रधानमंत्री के नाम का हे, जानत हस? देश के प्रधानमंत्री? नरेंद्र मोदी। अब मुख्यमंत्री कोन हे? विष्णुदेव साय। अउ गांव के सरपंच कोन हे, जिहां तैं रहथस तिहां के? नीरा सुतारी। चिन्हे हस ना? पक्का? भुलाबे थोड़ी गांव तहले? नहीं भुलास ना? हाँ। अब चल, तो बता, ए अक्षर के बारे में बता, 26 अक्षर के बारे में। 26। हाँ, ABCD कै ठा रथे? अल्फाबेट अंग्रेजी। 26। चल, पढ़ के बता तो। A B C D E F G H I J K L M N O P Q R S T V W X Y Z। अउ 2 के पहाड़ा पढ़ के बता तो। 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8, 2 5 जा 10, 2 6 जा 12, 2 7 जा 14, 2 8 जा 16, 2 9 जा 18, 2 10 जा 20। हाँ। अउ बता चल, पढ़ाई के बारे में बता तो ना, तोर पढ़ाई लिखाई के बारे में बता ना। पाठ ला जो पढ़ाथे स्कूल मा, ओकर बारे में कछु रटे होबे, तेला बता ना एको ठा। चल बता। नहीं रटे, है ना? अउ का का जानथस तैं हा? हाँ, कछु भी चुटकुला कहानी रचे हे, कछु भी? हाँ, ले बता, चल। जो भी याद होही मन से। एक कौआ प्यासा था, घड़े में पानी थोड़ा था। कौए ने डाला कंकड़, पानी आया ऊपर। कौए ने पिया पानी, खत्म हुई कहानी। अब खत्म हुई कहानी सरकारी अउ प्राइवेट स्कूल के छात्रा के। तो देख सकत हा, ये प्राइवेट स्कूल के ये छात्रा ए, कै साल होथे गुड़िया तोला? 7। 7 साल। 7 साल के उमर म देख सकत हा, अतका टैलेंट हे कि जैसे भी बनत हे, कैमरा के सामने म जवाब भी दे डारत हे, है ना। अउ ये प्राइवेट स्कूल के छात्रा हे, तो ये दोनों म आप मन कमेंट कर जरूर बताहा। एक लड़का ए मेर अउ हवय आसपास म, एती आ जी, एती आ ना, एकर से भी कुछ हमन जाने के प्रयास करबो, काबर कि एहा कौन से स्कूल में पढ़थे, ओला भी हमन जानबो। कौन से स्कूल में पढ़था जी? माँ कमलेश्वरी कॉन्वेंट स्कूल कचंदा। मतलब प्राइवेट स्कूल में, हाँ। है ना? कतना पढ़था? चौथी। अच्छा, चल, स्कूल के नाम के साथ में अपन जिला अउ ब्लॉक अउ गांव के नाम बता ना। स्कूल के नाम माँ कमलेश्वरी कॉन्वेंट स्कूल कचंदा, जिला के नाम सक्ती, ब्लॉक के नाम जैजैपुर। अउ गांव के नाम? बेलादुला। अउ गांव के मुखिया के नाम? मीराबाई सिदारी। ठीक। अउ माता के नाम बता। संतोषी भारद्वाज। अउ पिताजी के? टोकराम भारद्वाज। अच्छा, अब ये जो सरकारी स्कूल के भी छात्रा जो बोलिस हे, तेला जानथस, सुने हस, है ना? अउ तैं प्राइवेट स्कूल में पढ़थस, है ना? दोनों में का अंतर हे, कुछ जानत हस? उहाँ पढ़ाई नहीं होय, यहाँ ज्यादा पढ़ाई होथे। अच्छा, अब उहाँ पढ़ाई काबर नहीं होय, तेला बता सकत हस का? नहीं। प्राइवेट स्कूल में? पढ़ाई? जैसे प्राइवेट स्कूल हे, त इहाँ पढ़ाई होथे, सरकारी स्कूल में पढ़ाई नहीं होय, ठीक है ना? त काबर पढ़ाई नहीं होय, बता सकत हस? सरकारी स्कूल में पैसा नहीं देते। अच्छा, पैसा नहीं दे, फीस नहीं देवय लइका मन, है ना? मतलब फ्री रथे लइका कोती ला, वेतन जो है सरकार हमन ला देथे, लइका मन फेल होवय कि पास होवय, ठीक है ना, ओकर लिए। ठीक, चल, तोर पढ़ाई के बारे में बता, एको ठा कुछ रटे होबे तेला बता। चल, अब तैं तो प्राइवेट स्कूल के लइका हस, त तोला पूछे के जरूरते नहीं है, दिखतेच हे टैलेंट, है ना? कोई भी कछु पाठ तेला याद करे होबे, करवाए हे का कछु भी, उतने कहानी, कविता, चुटकुला? कविता हवय। हाँ, चल बताओ कविता ला। जादू है जी जादू है, वह देखो सूरज निकला, सोने के रथ पर बैठा, इधर चला फिर उधर चला, धूप खिली वह जिधर चला, धूप खिली वह जिधर चला, सोने के रथ पर बैठा, धूप खिली वह जिधर चला। जादू है जी जादू है, वह तारे कौन उगाता है, धरती कौन सजाता है, बादल कौन बनाता है, कोई नहीं बताता है, जादू है जी जादू। तो ये जो कहानी अभी रटे हस, कहानी चुटकुला जो भी, एला गुरुजी मन रटाए हे का? नहीं। याद कराए हे? नहीं। तो? खुद याद करे। खुद से याद करे हस ना? हाँ। है ना? चलो, ठीक है। तो आप मन देख सकत हा, सरकारी स्कूल, प्राइवेट स्कूल के कुछ छोटे-छोटे बालक बालिका हे, ओमन से बातचीत करे हन। एमा ये पता चलिस हे कि सरकारी स्कूल के जो गतिविधि हे, ओह कैसे हे, प्राइवेट स्कूल के लइका मन के गतिविधि कैसे हे। आप मन कमेंट कर हमर चैनल मा जरूर बताहा। नमस्कार। ए, बढ़िया बैठ रे, बढ़िया बैठ। चल मार, चल मार। धीरे धीरे करत रही ना, अब मोरे तो काट। अरे, चल मार। कोनो मारना एक खला, कोनो करना चाहिए। चल अब मोर ला मार, मार ला। का खेलत हा जी, दऊ हो? का बांटी खेलत हा? का खेल कथे ला? हाँ जी, का खेल कथे? बांटी। बांटी, अउ कैसे खेलथे, थोड़ा बता ना खेल के। ए, तो देख ले, खेल। यार, नहीं जीत मेरी क्या? अरे, हमें कैसे ना डाले? पक्का बांटी वो। हाँ जी, गुड़िया। धर, धर। का नाम हे तोर? नहीं। धर। कौन स्कूल में पढ़थस? ई मतलब, अरे। ई मतलब कैसे? नाम बता ना, स्कूल के नाम। का? स्कूल के। स्कूल के नाम वो? प्राथमिक शाला धुनाटा विलेज। मतलब सरकारी स्कूल के बच्चे हो। तैं जी, का करत हा एमेर त? का खेलत हा? बांटी। त कौन सिखाए बांटी खेले बर तुमन ला? कोन सिखाए जी? बांटी खेले बर कोन सिखाए हे? ए?